একটা পরিবেশনা আমরা আপনাদের সামনে উপস্থাপিত করছি। আমরা আশা করব যে আমাদের এই উপস্থাপনা আপনারা উপভোগ করছেন, আপনাদের ভালো লাগছে। আজ আমাদের দেশের ৭৮তম স্বাধীনতা দিবস, আর এই স্বাধীনতা দিবসের সুন্দর দিনে আমরা এখন শিল্পীদের একটি দেশাত্মবোধক নৃত্য পরিবেশনা উপভোগ করব। আপনারা উপভোগ করুন আমাদের আয়োজন। আমার ভারতবর্ষ ৫০ কোটি নগ্ন মানুষের, যারা সারাদিন রৌদ্রে খাটে, সারা রাত ঘুমোতে পারে না ক্ষুধার জ্বালায় শীতে। কত রাজা আসে যায় ইতিহাসে, ঈর্ষার দেশ আকাশ বিষাক্ত করে, জল কালো করে, বাতাস ধোঁয়ায় কুয়াশায় ক্রমে অন্ধকার হয়। চারদিকে ষড়যন্ত্র, চারদিকে লোভের প্রলাপ, যুদ্ধ দুর্ভিক্ষ আসে পরস্পরের মুখে চুমু খেতে খেতে। মাটি কাঁপে সাপের ছোবলে, বাঘের থাবায়। আমার ভারতবর্ষ চেনে না তাদের, মানে না তাদের পরোয়ানা। তার সন্তানেরা ক্ষুধার জ্বালায় শীতে চারদিকের প্রচণ্ড মারের মধ্যে আজও ঈশ্বরের শিশু, পরস্পরের সহোদর। देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए। देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए। देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए। सिलसिला ये बात मेरे यूं ही चलना चाहिए, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए। मेरी नस नस तार कर दो और बना दो एक सितार, राग भारत मुझ पे छेड़ो, झंझनाओ बार बार। देश से ये प्रेम आँखों से छलकना चाहिए, मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए। शत्रु से कह दो जरा सीमा में रहना सीख ले, ये मेरा भारत अमर है सत्य कहना सीख ले।
शक्ति को बढ़कर दिखाना चाहिए। मैं रहूं या ना रहूं, भारत ही रहना चाहिए। जय जय भवानी, जय भवानी, जय। मुझे सौगंध भारत, भारत है मुझे, भूलूं ना एक क्षण तुझे। रक्त की हर बूंद तेरी है, तेरा अर्पण तुझे। युद्ध ये सम्मान का है, मान रहना चाहिए। रहूं या ना रहूं, भारत ही रहना चाहिए। रहूं या ना रहूं, भारत ही रहना चाहिए। मैं रहूं या ना रहूं, भारत ये रहना चाहिए। धा